मूं तो वटि आ फरियाद कयो वक्त गवाही याद कजां। मूं तो वटि आ फरियाद कयो ऐं वक्त गवाही याद कजां। कीअं मुंहिंजा बाग उजाड़िया विया ऐं लिखण पढ़ण जी उम्रनि में ऐं कॉलेजनि जी गिटियुनि में मासूम असांजा ताड़िया विया ऐं बेॾोही के वाड़िया विया। जन हक़ ऐं सच जी दांह कई से जीअरे जवान जलाया विया। अॼु नंगनि ॾे बि हथ वधिया पोतिन जा पलो बि फाड़िया विया। जे बखमल जहिड़ा बदन हुया जे रोंडनि साण उॾेड़िया विया। अॼु इल्मनि में बि फौजल थी इहे रूह असांजा राड़िया विया ऐं शौर असांजा साड़िया विया। हू रहज़न रत जा प्यासा हा के अंधा हा के काणा हा। मूं जॾहिं ज़ुल्म जी दांह कई बाग़ीअ जो लक़ब ॾेई मारियो वियो। मां तिन जे पाप ऐं ज़ुल्मनि खां अॼु बेशक बणियो बाग़ी हा। मां बाग़ी हा मां बाग़ी हा। मूं काल बि कान्हे हार मनी मूं अॼु बि त कान्हे हार मनी। मूं आहे गुलामी गार मनी तूं वक़्तु अचण ते दाद कजां। मूं तो वटि आ फरियाद कयो ऐं वक़्तु गवाही याद कजां ऐं वक़्तु गवाही याद कजां। माज़ीअ जा वरक संभाले रख माज़ीअ जा वरक संभाले रख। तूं सिंधुअ छोलियूं याद कजां मूं रंजूं ॿोलियूं याद कजां ऐं शाह जे मिठड़नि बेतनि में अमड़ियुनि जूं लोलियूं याद कजां। से प्यार पिरोलियूं याद कजां से ईदूं होलियूं याद कजां। बेॾोही मुंहिंजे साॻियनि ते दुश्मन जूं गोलियूं याद कजां। जन सिंध ज़बान ते आंदी तन लाइ जेलूं खोलियूं याद कजां। अॼु अफ़गानी बि सिंधी थींदा अॼु अफ़गानी बि सिंधी थींदा। तूं धारियनि टोलियूं याद कजां। छा सिंधुअ जी गजगोड़ हुई सिंधुअ जूं छोलियूं याद कजां। मूं तो वटि आ फरियाद कयो ऐं वक़्तु गवाही याद कजां ऐं वक़्तु गवाही याद कजां। को दुश्मन एॾो दूर न आ अॼु विड़ियो पंहिंजो पाड़ो आ। को दुश्मन एॾो दूर न आ अॼु विड़ियो पंहिंजो पाड़ो आ ऐं सभु शिकारी थी विया आहिनि। को राड़ो आ को ताड़ो आ के पंहिंजा बि गद्दार थिया जो मिलंदो तन खे भाड़ो आ। हू काल यज़ीद मरी वियो पर ही अॼु बि यज़ीद जा पड़ पोटरा जन पाणी आहे बंदि कयो। हू 712 याद कजां जन तारीख़ी हो गंद कयो ऐं नेठ हणी हो हंध कयो। तूं तन लाइ का बगदाद कजां। मूं तो वटि आ फरियाद कयो ऐं वक़्तु गवाही याद कजां ऐं वक़्तु गवाही याद कजां। हू क़ौमियत जे नाले ते मुंहिंजो सारो देश लुटे विया आहिनि। हू क़ौमियत जे नाले ते मुंहिंजो सारो देश लुटे विया आहिनि। अॼु थर जो कारो सोन बि गुम ऐं तेल ऐं गैस लुटे विया आहिनि। अॼु कारूं जर जो थर जो कारो सोन वियो ऐं देसनि जो आ चैन वियो। हू थर जा माण्हू बुख विघे था रोज़ जीअनि ऐं रोज़ मरनि। अमड़ियुनि जे थड़नि में खीर न आ ऐं सुकल छातियूं माउनि जूं ऐं किंगीअ खाधल ॿार सननि था तड़पी तड़पी साह खणनि। इहे लाड़ ऐं काछे जा माण्हू बि ख़ुशहालीअ में कोन जीअनि। तूं तंजी का इमदाद कजां। मूं तो वटि आ फरियाद कयो ऐं वक़्तु गवाही याद कजां ऐं वक़्तु गवाही याद कजां। जन मुंहिंजो सारो देश लुटियो जन वनियूं नट जा वंग विधा। जन मुंहिंजो सारो देश लुटियो जन वनियूं नट जा वंग विधा। तन अर्गू नन जे बाबन जो को गुर न आ को पीर न आ। हू म्याणीअ जो मैदान गवाह हू ठोड़ी फातक याद कजां। बाखोरी मोरी दिल ते रख तूं मोरो मेहड़ याद कजां। ऐं बिरिया मेजे साड़िया विया ऐं अहिड़ा लखे केस अथई आ केसनि सां तारीख़ भरियल से तुंहिंजी कोरठ में आहिनि। तूं वक़्तु अचण ते दाद कजां। मूं तो वटि आ फरियाद कयो ऐं वक़्तु गवाही याद कजां ऐं वक़्तु गवाही याद कजां। हा वक़्तु कॾहिं बि मटणो आ हिन देश जो वारो वरणो आ। हा वक़्तु कॾहिं बि मटणो आ हिन देश जो वारो वरणो आ। हू बेशक आहिनि उठ मगर सो उठ पहाड़नि जे हेठां हिकु ॾींहुं त आख़िर अचणो आ ऐं सिंध समूरी ट्रामो थी को ॿारनि तन लाइ बरणो आ। को दौर हुयो त औज हुई को दौर हुयो त औज हुई ऐं मोहबत जी का मौज हुई त इश्क जा सच्चा किस्सा हा। तूं सोणी मेहर याद कजां। तूं ससुई मारी याद कजां। तूं सोरठ बीजल याद कजां। नूरीअ जी निवड़त याद कजां। मोखीअ मतारा याद कजां। हिते इश्क जा सच्चा किस्सा हा। हिते हीरा मंडी कोन लॻी हिते इश्क जा सच्चा किस्सा हा। हिते हीरा बाज़ार कान लॻी। तूं मोहन मकली याद कजां। तूं राजा ॾाहर याद कजां। तूं रनी कोट बि याद कजां। तूं सखर बखर याद कजां। मां आदिल हाण हुजां न हुजां मां आदिल हाण हुजां न हुजां। जा मोहन वारी सिंध हुई जा बिट धणीअ जी सिंध हुई जा राशिद वारी सिंध हुई जा मदन वारी सिंध हुई जा सिंध वरी आबाद कजां। मूं तो वटि आ फरियाद कयो ऐं वक़्तु गवाही याद कजां ऐं वक़्तु गवाही।